जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ ले निकलही हरियाणा जइसे खिलाड़ी, मंत्री उमेश पटेल ले खास बातचीत, कहिन खोले जात हे आवासीय एकेडमी। आरक्षण बर एक अउ झटका, बस्तर, सरगुजा संभाग अउ बिलासपुर के दू जिला के सरकारी नौकरी म 100% स्थानीय आरक्षण खत्म। देश म 5G service के शुरुआत होही, पीएम मोदी इंडिया मोबाइल कांग्रेस म लॉन्च करही। इंडियन क्रिकेट टीम श्रीलंका के खिलाफ विमेंस एशिया कप के आज पहिला मुकाबला खेले जाही। लखनऊ म बीएसपी विधायक राजू पाल हत्याकांड म सीबीआई कोर्ट ह छह आरोपी ऊपर आरोप तय करिस। गुरुग्राम के ग्लोबल फोयर मॉल म लगिस भीषण आग, दमकल के कई गाड़ी मौके म पहुंचिस। दिल्ली म मोहन गार्डन इलाका म पत्नी के हत्या कर फरार होइस पति। उत्तराखंड म केदारनाथ के पास बर्फ के पहाड़ खिसकिस, मंदिर ला कोई नुकसान नहीं। एलपीजी कीमत म राहत, दिल्ली म कमर्शियल गैस सिलेंडर 25.50 रुपया सस्ता होइस। एनसीपी नेता छगन भुजबल ऊपर एक्टिविस्ट ला दुबई ले धमकी दे के आरोप, एफआईआर दर्ज। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।